लड़की को मैंने बुलाया, ये जो पुदीना गाना है। ई वाला जौन बात चलत ताटे उ दोसर केहू ना अनुपमा यादव के बात चलता, जौन की 2020 में कोरोना काल में पावर स्टार पवन सिंह एगो गाना गवाइल रही कि लेला पुदीना लेला पुदीना लेला पुदीना लेला पुदीना, जौन की गाना बहुत सुपर डुपर हिट भइल आ भोजपुरी इंडस्ट्री में तरफा राज कैलक पवन सिंह के गाना लेला पुदीना ए हसीना। केने बाड़ू हमार लाली। हम बता दी कि अनुपमा यादव के कुछ नाम कम रहे, लेकिन ई वाला जब से गाना पावर स्टार पवन सिंह के साथे आई कि अनुपमा यादव एगो नाम ब्रांड बन गई भोजपुरी इंडस्ट्री में। अब ब्रांड बन के ओबरा से तहलका मचैले बा। लेला पुदीना ई जब गाना आवे से पहले अनुपमा यादव के कुछ हस्ती जो रहे, हैसियत रहे, कुछ कम रहे, लेकिन जब से ई गाना में सुपर डुपर हिट भइली अनुपमा यादव, तब से बहुत बड़का सुपर स्टार कहे जाली उहो। रउआ सभे के हम बता दी कि जब पावर स्टार पवन सिंह बात बोलता नहीं कि हम एगो लड़की के बोलाइनी, अनजान लड़की के। सच में पावर स्टार पवन सिंह के ई बात पता ना रहे कि अनुपमा यादव एगो सिंगर है जो उनकी गाना गावेली, लेकिन पवन सिंह के साथे रहे वाला जो लोग बाटे वो लोग कहला कि एगो लड़की बारी जो उनकी बहुत अच्छा गाना गावेली पवन भैया, तो एक बार वो लड़की के मौका दे के चाहिए। पावर स्टार पवन सिंह के ई बात रहता कि बुला लिया गवाओ हमरा साथे एगो गाना गईला के बाद ऐसा ना लागल कि इतना सुपर डुपर हिट हो जाई कि भोजपुरी इंडस्ट्री में पहिलका गाना नंबर 1 काहे कि लेला पुदीना। काहे से कि लाखों करोड़ रुपया के खर्चा में एगो वीडियो बनेला, एगो गाना बनेला, और उतना महत्वपूर्ण उतना सुपर डुपर हिट उ गाना ना होला जितना कि कम पैसा खर्चा करके आके लेला पुदीना गाना हिट भइल, सुपर डुपर हिट। रउआ सभे के पता होखी कि बहुत सारा ऐसा गाना आवेला, ऐसा एल्बम आवेला जेमे करोड़ों रुपया खर्चा हो जाला आ 100 मिलियन व्यू ना जाला, लेकिन लेला पुदीना उतना ज्यादा पैसा खर्चा नहीं कैल गई, लेकिन फिर भी इतना गाना सुपर डुपर हिट बा कि नंबर 1 पर आवेला। अभी भी रउआ जाई देखी सुनी। अनुपमा यादव के उस समय से विवाद ना भइल कि लेला पुदीना जब से गाना आयल तब, लेकिन आजकल इतना विवाद चलता भोजपुरी इंडस्ट्री में पावर स्टार पवन सिंह अनुपमा यादव के लेके कि उनका लोग के बीच लव चलता, प्यार चलता। यही का कारण शायद शिव कुमार बिक्कू जन अनुपमा यादव के बॉयफ्रेंड रहन, पति बने वाला रहन कि ना बने वाला रहन, लेकिन बॉयफ्रेंड रहन। कैसे कि वीडियो भी वायरल भई रहे, कॉल रिकॉर्डिंग चाहे कुछ फोटो भी वायरल भई रहे, ऐसे हम बात बोल देता नहीं। तो ई बात सभे के पता ना चल पैल कि का पावर स्टार पवन सिंह के साचो लव हो गई अनुपमा यादव के कि ना, कि अपन जैसे में फ्रेंडशिप आदमी रहेला तब जैसे कि सुपर डुपर हिट गाना भइल। कुछ अनुपमा यादव के नाम पावर स्टार पवन सिंह चमकैले बानी आ कुछ अपना दम पर कैले बानी। ऐसे अपन बॉस के बॉस बोलेली, गुरु के गुरु बोलेली, तो लोग के खराब लागता आ कि आई लव यू बॉस बोल देली, ई खराब लागता। यही से शिव कुमार बिक्कू चल गए अक्षरा सिंह लगे आ ई चलैली पवन सिंह लगे। लेकिन सच में कही तो कुछ गड़बड़ बात नहीं कि पावर स्टार पवन सिंह दिल के सच्चे इंसान है, आप सभी को पता होगा।